अंतर है कहीं रुपया उनका 10-20 लाख छोड़ा ले हो कब पैसा वाला सब लोग बदल जाला। साँच बोले के चाहिए हमारा जिगर के टुकड़ा होगा वो तो हमारे के ना कुछ कहले बड़े ना उनका के हम कुछ कहले बने। चलिए भगवान जानता रहे हम का कहनी ना कहनी पूरा पब्लिक कहलक वो आगे बढ़त लेकिन दुख होला कोनो बात के तो कहबे करब। दोनों की एक नहीं की चले तवना घड़ी से हम शत्रुघ्न सिंह के चलाई उनकर चला फागू बाबा नहीं करे जात हमरा तो दुख होला केहू बात सुन के ऐसे बोलले बनी आ ठगले हो कि तो केहू कहे जे शंभू बाबा से हमार ठगले बाड़े तो बात ऊ नहीं कहले हमरा के कुछो हमने भाई शंभू बाबा पी के बोलल यही पर हम दुख होला तो रो के मीडिया से कहनी जैसे कहले जे भगवान जानता रहे जे का सत्य बा का सत्य बा। नमस्कार, आप देख रहे हैं द रियलिटी। आज हम बात करेंगे भोजपुरी के एक बहुत बड़े कलाकार हैं जो काफ़ी फेमस है, शंभू बाबा। योगा खेसारी के शौक में काफ़ी पहले आते थे नज़र, अभी बहुत कम नज़र आते हैं और आज वो हमारे साथ है, जानेंगे इनके बारे में। सबसे पहले नमस्ते बाबा जी। चलिए हम शंभू बाबा तमाम भोजपुरिया भाई के प्रणाम करब। ए चैनल वाला के गोर लगब जे भी ये चैनल के देखता सुनता ये खाली बात हमार सुनी लाइक करी सब्सक्राइब करी प्रणाम करते नहीं। अब बोले हम जाने के चाहम कुछ की रहुआ बहुत पहले खेसारी लाल के हर एक गाना में आवत रहनी है, चाहे वीडियो में चाहे स्टेज प्रोग्राम है वहाँ भी मौजूद होते रहनी है, लेकिन आजकल उनकर कोनो भी ऐसा गाना आवेला चाहे मूवी आवेला वो में रहुआ कहीं ना नजर आवेनी। का ऐसा समय आगल बाटे कि रहुआ अभी वहाँ के साथ में नहीं की? हम अपना काम में बिजी हो गए बने वो अपना काम में बिजी हो गए। पहले बोलाओ तले हाँ कह तले हाँ हे जी रहल तले हाँ विशेष बात तो हम का कुछ कहीं। अच्छा, अभी का राउर अपन काम बदल दिले बनी, पहले भी तो उहे काम करत रहनी, आज भी राउर उहे काम होई, उनको उहे काम बाटे, फिर भी अलग अलग रहे के का रीजन बाटे? भगवान जानता रहे कहीं रुपया उनका 10-20 लाख छोड़ा ले हो कब चाहे 20 ताला खातिर हम लालच कैले हो कब। तो ऐसा कुछ बात बाटे का मान लें तनी और कहीं अलग होखला के रीजन हुई तो रुआ से तो कुछ ना कुछ बतैले होखेम कि हम तारा के अपना में ना रखेम चाहे अब मत रही रुआ, ऐसा कोनो बात हुई? अरे पैसा वाला सब लोग बदल जाला सबे बदल जाला। एगो पेड़ लगावल जाला फल खाए खातिर आ पेड़ ना फले देवे ना ओकरा छाए में रहुआ रही तो वो पेड़ से का फायदा बा। ऐसे विशेष कुछ ना हम कहब। सब कुछ ठीक बा, साँच बोले के चाहिए। कहाँ ले झूठ बा कहाँ ले साँच भाई पब्लिक जानता, पूरा भारत के लोग जानता। जहाँ तक हमनी के देखत रहनी सन पहले हर एक उनकरा गाना में रउआ नजर आवत रहनी, और जब उनके खेसारी लाल के कोई ना जानत रहे तब रउआ के सब लोग जानत रहे और रउआ जरिए खेसारी लाल फेमस बनी। बट ये बार वहाँ के पूरा भारत के पूरा इंडिया के लोग जानत हटे, लेकिन रउआ वहाँ के साथ नहीं मौजूद। अरे महाराज उहे न बात कहता नहीं, अब नया नया उनका लोग जौरे लोग रहता वो कहता जे ना शंभू बाबा के उनका चलते लोग जान गए, लेकिन वो अकेले जहिया रहल केहू ना रहे तहिया के जनौलक। अब वो दिनों शंभू बाबा के लोग जानत रहे। हम वो दिन कीर्तन गावत नहीं, बीच में उनका में जाके हम कॉमेडी करे लगनी। तब अब देखनी जे भाई जब ये सब छूटल तो फिर अपन उहे कमा करते नहीं। हम कहियो कीर्तन गौले बनी, कीर्तन गायब मेहनत करी ले। हम शत्रुघ्न सिंह के चला आई, हमरो एगो चैनल बा शंभू बाबा ऑफिशियल। अब फिर एगो होली गौले बनी लाइव झोलकोटी। अच्छा, गाना भी गावत रहनी? पहले हूँ गौले बनी आजो गावत नहीं। अभी और वह सब देखत रहनी है शंभू बाबा के यहाँ के अपन जीवनी के बारे में बतैनी है। अपन समाज में काफ़ी ज़्यादा अफवाह उठेला कि खेसारी भैया यहाँ के अपना टीम से अलग कर देनी कैसे कि कुछ गलत बात के लेके, लेकिन यहाँ के कहना बाटे कि खेसारी भैया कभी भी जाने के कोशिश ना कोई कि जौन बात से अलग भइल आदमी वो सच बा या कि कोई दूसरा आदमी ओकरा का अफवाह फैले बा। अच्छा, एगो बात बताइए, अभी रुआ खेसारी लाल से अलग बानी अपन रुआ खुद पर करते तो कभी कभी रुआ महसूस भइल हुई कि हाँ वहाँ के साथे रुआ रहती तो थोड़ा अच्छा फील हुई? ना ना, हम पहले ठीक बनी आजो ठीक बनी, अलग कहाँ बनी। अलग रहती तो हम खुद अपना से उनका घरे अपना बेटा के कार्ड लेके जाती। अच्छा, मतलब कहे का मतलब कि रिश्ता अभी भी बाटे, भले पर्दा पर आदमी आवत बा चाहे नहीं खे, लेकिन दिल के रिश्ता बाटे ना। दिल के रिश्ता कहियो हमारा जिगर के टुकड़ा होगा वो तो हमारे के ना कुछ कहले बड़े ना उनका के हम कुछ कहले बने, लेकिन लोग जो बीच बीच में कहले बा वो लोग से तो कहब जे आज लोग कहता जो शंभू बाबा के पहचान दिवल तो वो आदमी जो बोलले बा जो पहचान दिवल वो आदमी क दिन से उनका बारे में जानत नहीं जानत। कैसे कि जब खेसारी लाल के कुछ कोनो हैसियत ना रहे, बिल्कुल छोटा लेवल पर रहलन, तब के हमरा जाने से कि रउआ वहाँ के आगे कोई नहीं,
जब ग्रामीण क्षेत्र में स्टेज प्रोग्राम वहाँ के करत रहनी तब तो रुए साथ दिले बनी। चलिए भगवान जानता रहे हम का कहनी ना कहनी, पूरा पब्लिक कहलक। पब्लिक ना चाहिए तो केहू आगे ना बढ़े। पब्लिक जकरा के चाहेला जीरो से हीरो बनेला, गायक से नायक बनेला। लेकिन एगो आदमी कहेला कि जौन आदमी बचपन से चाहे शुरू से साथ दिलस ओकर साथ ना छोड़े के चाही, तो ई थोड़ा बहुत अच्छा नहीं खेनू। अब अच्छा बाकी खराब बा उ तो उ जानता रहे। अब हम का कहीं विशेष। अरे वह का कबो कबो तकलीफ होला कि कोनो बात नहीं खेदम? हमरा कोनो बात नहीं खे। आवड़ी उ आगे बढ़स जे जहाँ बा, हमू जहाँ बानी ठीक है बनी उहे जा बारे। पहले हूँ हम जहाँ रहनी तो हमें बनी, आज कहाँ विदेश चल गई बनी। गलती कहता नहीं, हम खुशी बानी, खुशी रहिले। लेकिन दुख होला कोनो बात के तो कहबे करब ना। पहले हूँ के उसे हम 10 रुपये का लालच कैले बनी ना, आज 10 रुपये का लालच बा। फिर ये सभी लाइन में रुआ कितना दिन से बनी? बहुत दिन से। दो नहीं की एक नहीं की चले तवना घड़ी से हम शत्रुघ्न सिंह के चलाई, उनकर चला फागू बाबा। हमनी के काफी रुआ पुराना बनी, काफी पुराना। सब भगवान के कृपा बा, ठीक बा भाई, सब कुछ ठीक बा। सब बढ़िया बा। हम केहू के गिला शिकायत नहीं करे जात। हमरा तनी दुख होला केहू के बात सुन के ऐसे बोलले बनी। आ कहियो बोला जे हमरा तरह से 10 गो रुपये के लालचे नहीं खे तो काहे ना बोले। पब्लिक पूरा जानता, पूरा भारत के लोग जानता है जे शंभू बाबा पहले हूँ शंभू बाबा रहे, आज शंभू बाबा हुए शंभू बाबा बड़ा। हाँ ठगले हो कि तो केहू कहो जे शंभू बाबा से हमार ठगले बाड़ा, तो केहू कहो जे शंभू बाबा। लेकिन केहू केहू को तो ऐसा आरोप लगावला कि हाँ वहाँ के कुछ गलत करत रहनी वैसे खेसारी छोड़ देनी अलग अपन रहतनी, का सही बात बा? में हम का गलत करतनी मतलब? अब जैसे कि कबो बातचीत हो गई चाहे रिस्पेक्ट के बात हो गई, कुछ शब्द बोल दे हल, ऐसा कोनो बात बाटे? कोनो बात नहीं खे, ऐसा कोनो बात नहीं खे। अच्छा कोनो बात नहीं खे। अब उहे न कहत नहीं जे यही पर तो 20 गो बात बा, उ नहीं के कहले हमरा के कुछो। ना हम उनका के कुछ कहले बन जे बोलत ओकरा के नु हम बोलतनी। अब बहुत लोग अच्छा। कोनो बात कहले बा जे शंभू बाबा पी के बोलल है। पी के बोलला? हाँ तो का ई बात सही बा? पी के बोलत जौना घड़ी दारू खुल रहे तौना घड़ी शंभू बाबा ना पी के बोलत ले। अब दारू बंद हो गई तब पी के बोले लगल। ई सब अफवाह उठावल जाता। यही पर हम दुख होला तो रो के मीडिया से कहनी जे गलत केहू के प्रचार मत करे के। हाँ कैसे अब शंभू बाबा अपन चलावत नहीं, अपना हम पैर पर बनी। जब तो रहुआ अपन जहाँ बनी तहाँ ठीक बनी, तो हमरा फिर में काहे अफवाह उठावल जाता। दुख तो उनका से हमरा कहियो नहीं खे, लेकिन गलती बात बोलला से दुख बा। गलत बात बोलला से सब दिना दुख होला। हम ये बात बोली लो तो दुख तो जरूर बा। क्या कहियो खेसारी रलुआ के बोलो गलत बात? कहियो ना। तो कभी भी रउआ प्रयास ना करनी चाहे उहू के खेसारी भैया प्रयास ना करनी कि जोन का सोच बाटे एक बार रउआ से पूछ के जान ली? का सत भाई जाने के चाहिए, हकीकत जाने के चाहिए, एक बात बोले के चाहिए। वहाँ के कभी भी ऐसा कोशिश ना करनी जाने के? अभी ऐसे न कहले जे भगवान जानता रहे जे का सत बा का असत बा, का हम गलती कैले बनी, का छोड़ौले बनी के कर, का लोग से लूटले बनी। विशेष बात हम केहू से कुछ ना कर। अगर कभी भी दो आदमी के बीच में आपस संबंध खराब होता टे एक तीसरा आदमी के वजह से, तो ओकरा के काम बाटे सबसे पहले जांच पड़ताल कइल और जौन कुछ गलत बोलता ओकरा से डायरेक्ट जाके पूछल। अगर ऐसा कुछ होई तो का ऐसा अलग अलग रहे के अभिनव बताई ना? ऐसा होई तो केहू का ऐसा ना आई, हमारे ना केहू का ना आई। हमनी का टीम में 30-40 आदमी रहे, सब लोग आज अलग अलग सभे अलग अलग बात। सब लोग बाउरे हो गई बा। हम मान लेनी हम नाम केहू के नहीं धरब, नाम ना धरब, लेकिन सब लोग नजर में खराब हो जाइए। जे घड़ी होता तो वो आदमी का वो अगला का सोचे के चाहिए, चाहे पूछे के चाहिए जे आखिर 30 आदमी में का कमी भइल जे 30 लोग 30 जगह हो गई। अब कोई कुछ कहता जे उ लोहे खातिर अलग हो गई, उ लोहे खातिर अलग हो गई, उ लोहे खातिर भगवान जानता है। हम बात क्लियर कहले, शंभू बाबा अपन बात कहता रहे। आ पूरा पब्लिक हमारा खातिर देवता है, भगवान है, सब लोग के गोड़ छू के गोड़ लगता नहीं। हमारा पूरा आशा रहेला जे रउआ लोग हमार गर्जियन है का चोरौले बनी आ का कमाइल बनी, रउआ लोग से छिपल नहीं खे। विशेष बात कुछो ना कहब। जय हिंद, जय भारत, जय माँ शारदे, जय मेरे भोजपुरिया देवता।